बात हो थी, इब तो तू बनेगी होगी एथलीट, इतना चैंपियनशिप जीत के आंती होगी डॉक्टर के जाके ने। माँ, उसकी पहले ही तबीयत खराब है, क्यों सिर पर चढ़ रही है उसका? हाँ, ये पैसे फूकणे थे डॉक्टर के जाए पाछे तो या 16 साल की होगी। तो माँ, तू खाण पीण भी ना देती आराम तै, जो किमे शरीर में लाग जा। मन्ने ताले लगा रखे सै के, खाण पीण ना देती मैं? अरे माँ, खाए तो कौन सा पहलवान बने है कोई? आरी बीमारी में तो माँ दिखाया भी जावेगा। दिखाया ही नहीं बे, जा ठोक ले इन्ने, और सारियां ने कट्ठी गेर लिए। अरे खड़ी कैसे, चाल जाए बे। ठीक सै माँ, मैं भी रोटी बना दूँ थारे बेटे। जा दे दे उन्हें, भूखा रहा है वो। दिमाग खराब करे रखेगी ना। के मैं बड्डी चौधरण बनन लाग गई, काढनी तो पड़ेगी आई के मैं कह। गेट भी खुल्या पड़्या सै, बेरा ना कित जा रही सै दोनों घोड़ी। आए प्रिया, ए तमन्ना, ये कित मर रही सो, सो के ना घर में? आए सुनती कोन्या तमने? ए, पग माँ आ गया, आवाज आण लाग रही। चाल तो फिर। के चाल? तन्ने गेट तो नहीं खुला छोड़ दिया था ना? तो मैं तो सागड़ लगाया करूं अर माँ खुड़काती। बेबे, मन्ने तो खुला छोड़ रख्या था। चाल, इब सुन ले। या कौन सी कमी जो चालती होता है? आए, तम आओ सो के मैं आऊं भीतर? आए। हाँ माँ। क्यां में लाग रही थी? 1 घंटा हो लिया मन्ने आई ने। माँ, रसोई में काम कर रहे थे। रसोई में के खाओ थी? घणा ही काम हो जा है माँ, खावे थोड़ी थी किमे। एक घर की रोटी सब्जी का तो काम हो लिया था मैं गई जब, इब रसोई में के काम हो गया था? माँ, साफ सफाई का भी काम होवे है। मेरा ना, मेरे जामते थारा रसोई में बड़ा काम होवे सै। माँ, ये किसी बात करे है? और फिर काम तो जितो होगा उत करया जागा, रसोई का काम के कमरे में बैठ के कर देंगे? बेरा सै मन्ने, सारे घर की टटोली ले दो सो मेरे लिकड़ते ही। माँ, टटोली लेण ने के कोई दूसरे का घर सै? म्हारा ही तो घर है, के करांगे टटोली लेके? इब्बे घर मेरा सै, थारा ना सै। माँ, हम खुद ने मालकिन ना बता रहे, पर घर तो सै ही म्हारा। थारा बस चल जाता तो तम ही बन जाओ मालकिन, पर मैं बनन ना दूं। माँ, हमने तो बनना भी कोन्या मालकिन। इस घर का लेखा जोखा थारे हाथ में रहो, वो ही ठीक सै, पर घर का काम तो करां। हाँ, थारी बस आ जा तो लेखा जोखा मेरे हाथ में ते ही खोस ल्यो। माँ, ठीक करया बूंदी दे दी, मेरा तो आज जी कर रहा था खाण। छोड़ दे, के तावली राल गेरण हो रही सै। जब बेरा है तो के जरूरी था हाथ मारना? या अपने बेटे खातर ल्यावा है, आपां किमे ना लागते। ना, तम आड़े सांडणी छूटो की, किन्ने कही सै लुगाई ताई मिठाई खाणा? आए माँ, बेटे जामे जद कोन बेरा था के अक इनका ब्याह भी करना पड़ेगा और बहू भी आवेंगी? फेर बहू ले आई सूं, चिटोरी ना लेके आई। सारी हाण थारी जल टपकी जा सब क्याहें पे। चिटोरी की के बात सै माँ इसमें? ठीक सै, इब इन्ने छाती के तले धरे राखेगी अक दे देगी, भीतर रसोई में धर द्यूं। घणी चौधरण मन्ने पाके, जब मैं उड़े तै आड़े तै ले सकूं, तो आड़े तै ठाकर रसोई में भी धर सकूं सूं। मेरे ख्याल में घणी जीभ बळे सै, खाण का जी कर रहा होगा। माँ, जे जी भी करेगा, तो के दूसरां की बूंदियां पे मरांगे? म्हारा मन कर रहा है, तो गोपाल पे मंगवा लेंगे। हाँ, गोपाल फ्री में ल्या देगा, पैसे लागे सैं उनके। इब आड़े मेरे सिर पे खड़ी रहोगी कि जाके काम भी करोगी? ये चश्मा तो ले जाऊं माँ? क्यों? फ्रिज पे धर दूंगी। धर दे आड़े। धर दे ना, तन्ने भी आगे तो चला चला के सुनने की आदत पड़ रही है। चल। आ जा सैं दिमाग खराब करने ने। सारा दिन चट्ठे चाले जा हैं, और किमे काम सै कोन्या। ये जीभ पै पतंगा क्यों ना धर ले। ओहो, आज तो सत्संग में कति न्यू मीसा बरसे था, एक एक शब्द इसा गा रखा था जमा न्यू ज्ञान का कति। ए, जब माणस एक पे भी अमल कर ले, तो सही है कहवां सैं, सीधे स्वर्ग के द्वार खुल ज्या। पर के करे, या मोह माया, या घर गृहस्थी, या भी तो राम ने इसी लगा दी, ताकि इस बिना भी काम ना चलता। बेबे देख ले, अपणे तो माँ थी कोन्या, अर बारे आई है, चली आई इसी सासू मिली। ए, फिर कोई बात ना, के हो गया? ठीक सै, न्यू सोच के रह लिया कर, दोनों बाहण सां, सुथरा टेम पास हो जा है। एकली तो कोन्या कम तै कम, अर जै एकली होती अर फेर इसी सासू होती, जद के करती? या बात तो तू ठीक कह सै बेबे, यो काम तो बढ़िया करया बाबू ने, जो एक के घर में ब्याह दी, ना क्यूकर काम चालता। ए, या तो अपने बाबू ने अपणे तै शिक्षा अच्छी दी, अर दोनों भाणां में इतना प्यार सै, ना तो मैं दिखा दूं, दो भाणां के भी न्यारे न्यारे घर पावै हैं, कोई ना चालती सीर में। ए बेबे, या बात तो तू ठीक कहवै है, पर या माँ और सुधर जा ना, तो बढ़िया काम हो जा। इसा के बिगड़ रहा है, कोई बात ना, न्यू सोच लिया कर, बुढ़ा दिमाग सै, न्यू ए बंडे जा है। शुक्र तो इस बात का करा कि अपने बेट्यां ताई किमे ना कहती, ना वे बेचारे सारा दिन बाहर काम करें, घर ना आके आपकी माँ की सुणे, उन पे के बीते। उन पे बीते के, थोड़ी बहुत उनके साथ करे ना तो उनके भी समझ में आ जा। किमे तो समझाऊं फिर अपनी माँ ने। ए, ठीक। बापां ने न्यू कह दे हैं, चुप रहियो, बोलियो ना माँ का आगे। हाँ, तो न्यू होया करे हर घर में, समझ गई? कौन बेटा माँ के स्यामी बोले है? कोई ना बोलता अर अच्छा भी ना लागता। आज आपे अपने बाबू का पक्ष लेवां के नहीं लेवां, चाहे बाबू गलत ए हो। न्यू क्यूकर, थोड़ी बहुत तो गलत बात पे किमे रोक टोक हो सके है। ये तो उनने ढंग तै बेरा सै अक म्हारी माँ किसी की भली है, ज्यांतै ना कहते वे किमे। तू भी इन बातां ने इतनी ना सोचे। और सुन, वो देव भी इंटरव्यू देण जा रहा है। मैं तो बस या चाहूँ भगवान उसका इंटरव्यू पास हो जा। बहुत सालां तै मेहनत करण लाग रहा है, देखो बाकी भगवान के हाथ में। हाँ, या बात तो सही, अपना भी जीवन सुधर जाएगा। ठीक सै, चाल किमे काम कर ल्यां, जै न्यू बैठिया देखेगी, फिर घर ने सिर पर ठा लेगी। चलो। माँ ने भी बहाना चाहिए, अक दिन बहुआं ने चोखी चोखी सुणा द्यूं, कोई मौका ना छोड़ती। अरे। हाँ माँ। आ गया बेटा प्रिंस? आ गया। अरे, किसा रहा तेरा पेपर? पेपर ना था माँ, इंटरव्यू था, काल ज्वाइनिंग है, काल जाणा पड़ेगा। अच्छा। हाँ। ए भाई, मन्ने ना बेरा, बस मन्ने न्यू बता दे, अक पास होया, अक फेल होया? पास हो गया माँ, काल की ज्वाइनिंग है, काल ए ज्वाइन करना पड़ेगा। ठीक सै तै। हाँ। अच्छा तै ले, इस खुशी में ना मुंह मीठा कर ले। हाँ, ले माँ, करवा दे। और बात सुन, इन्हें, ये तेरे और उसके सैं लव के। अच्छा। ठीक सै। देख, इसी बूढ़ी होगी, दिमाग में तो बात भी उतरण लाग गी। ठीक सै बेटा, न्यू कहूँ सूं, तन्ने जाणा कित पड़ेगा रे? माँ, चंडीगढ़ जाणा है, चंडीगढ़ की ज्वाइनिंग आई है। हाँ बेटा। हाँ माँ। फिर न्यू बता, कोड बर जावेगा और कोड बर उल्टा आया करेगा? ए माँ, तू भी बावली ए रह गई। चंडीगढ़ के आड़े सै, बहुत दूर पड़े है। महीना 20 दिन में एक बार जाया करूंगा अपने। अरे, महीना 20 दिन में? और के। ठीक सै बेटा, कोई बात ना, देख, काम खातर तो बाहर जाणा ही पड़ेगा। हाँ, सही बात सै। तू एक काम कर, अपने लत्ते लत्ते धुवा ले और प्रेस व्रेस करवा के बढ़िया ढाला करवा लिए। ठीक सै माँ। हाँ, वो बड्डा झोला धरया सै ना उड़ै स्टोर में, उसमें धरवा लिए सारा सामान। ठीक सै माँ। ठीक सै बेटा, जा भीतर चल्या जा, अर किमे खा पी ले। ये बूंदी कड़े तै ल्याई माँ? अरे, ये ल्याई थी सत्संग में तै। और देखे, तम खा लियो, उन्हें रिया तम ना दिए। ठीक सै माँ। खा जाएंगे चप्पर चप्पर। तन्ने भी तमन्ना सुणन की पूरी आदत पड़ रही है। जब तन्ने न्यू बेरा अक माँ अपणा ताई किम्मे नहीं देती, तो के मांगणा जरूरी है तन्ने? बेबे, मन कर रहा था, ज्यांतै मांग ली। बाकी मांग के खुश सूं, मन्ने के बेरा कोनी उसकी आदत। मन तो सुणन का भी कर रहा था, जद सुणा दी अर तन्ने सुण ली। ठीक है। ल्यो, बूंदी खा ल्यो। ये कित तै ले आए? माँ ने दी हैं। देख ले, बूढ़ी ने तो दे दी, अपना तो एक दाणो भी ना दी। कोई बात कोनी, छोड़, लत्ते पैक कर दे, तड़कै मन्ने जाणा है। कित जाओगे? वो इंटरव्यू देण जा रहे थे, वो हो गया क्लियर, तड़कै ही ज्वाइनिंग है, तड़कै जाणा है ड्यूटी पे। अच्छा, कित जागा देवर, कित की आई सै ज्वाइनिंग? चंडीगढ़ की आई है भाभी। चलो, बहुत चंडीगढ़ जाणा है। कितने टाइम तक कोशिश करण लाग रहा था, भगवान ने जाके सुणी सै। देखे, मेरा तो जी बहुत राजी हो रहा है। अरे घूम फिर के बूंदी अपणे धोरे आ गई। क्यों, मुंह मीठा तो करना पड़ेगा। तावले सी मुंह मीठा कर ले। और हाँ, मैं न्यू कहूँ थी, तेरा भाई तो काल आवेगा, फिर तेरे भाई तै बता दी के तन्ने अक मैं जाऊंगा? हाँ भाभी, होगी थी भाई तै बात, मैं मिल आया था भाई तै। हाँ, जब तो इब तेरा भाई तो काल सांझ नै आवेगा, अर तन्ने जल्दी जाणा होगा सुबह। फिर न्यू सोचै, देख, मेरे तै बिना बताए चल्या गया, थोड़ा ठीक ना लागे। और के भाभी, मैं के बावला हूँ? छोटा जरूर हूँ, लेकिन भाई तै बता के जाऊंगा। ना, ठीक सै देवर, न्यू कर, तू इसके लत्ते लत्ते प्रेस कर दे, अर किमे एक दो जोड़ी बिना धोए हैं, वे धो दे तावली सी। मैं न्यू करूँ, इस खातर किमे खाण का बणा दूँ हूँ, ले जाएगा गेल्यां। क्यों देवर? हाँ, बना दे भाभी। ले, ले उतरण दे एक बार मन्ने। ये तो पाछे ही खाऊंगी फिर। न्यू बताओ, चंडीगढ़ तो बहुत दूर सै, कितने दिनां में आया करोगे? तेरे अर माँ का तो बुलाण की लाग रही है, पहला जाण तो द्यो। महीना 20 दिन में एक बार आया करूंगा। स्याणा, महीने 20 दिन तो बहुत ज्यादा दिन हो जाएंगे, 5-7 दिन में चक्कर नहीं लगा लो? बावली हो रही है के? 5-7 दिन में चक्कर मारण लग गया तो फेर कमाऊंगा, वे सारे किराए भाड़ा में दे दूंगा। या बात तो ठीक सै। अर तू क्यों बावली हो रही है खामखा? घर नै भाई भाभी रहे, माँ रही। माँ का के सुख सै, माँ का थमने बेरा नहीं। बेरा सै मन्नै, लेकिन तन्नै एक बात और समझाऊं सूं, कदे भी माँ कै स्यामी नहीं बोल देगी। ठीक सै, मैं क्यां तै बोलूंगी सामने। बस बस, इतना उदास नहीं होया करै। ड्यूटी पर जाणा है, राजी राजी खंदा दे अर कपड़े प्रेस कर दे मेरे। ठीक सै जी, दो तीन जोड़ी कपड़े और मैले हो रहे हैं, वे भी धो दूँ हूँ अर प्रेस कर दूँ, जाऊँ। तमन्ना की भी तबीयत खराब हो रही सै, अर वे सांझ का नाम लेते ही इब लग तो आए ना है। फोन करूंगी तो फेर छो में आवेंगे। अक तन्नै तो न्यू कह दी ना, सांझ नै आऊंगा, तो फोनां पर फोन करे जाइए। ये मैं डॉक्टर कै किस तरह लेके जाऊं, दिखा के तो वे ही लावेंगे। उसकी उठण की भी हिम्मत ना है। या तो काम करण लाग रही सै, पर वा दूसरी कित गई? वा दिखण आली सै। हाँ, यो और राही में धर राख्या सै, जाणै सै ऊपर तै आवैगी अर पड़ जाएगी तो उलझ के टूटै टांग। हाँ ए। हाँ माँ। वा तमन्ना कित सै? माँ, उसकी तो तबीयत बहुत खराब हो रही सै, भीतर सूती है, अर थारा बेटा भी ना आया है, तम ए दिखा ल्यो उसनै डॉक्टर कै। अच्छा, उस छोरे के जाते कर दियो ना त्रिया चरित्र चालू। माँ, इसमें त्रिया चरित्र वाली कौन सी बात सै? वा सच्चाई बीमार हो रही है, काल की उल्टी गेरण लाग रही है। ये सारी जाणू सूं मैं, जितने वा फंड भर जाणै सै, और उल्टी गेरण नै के है के खा ली उसनै? माँ, काल तो वे बूंदी ल्याई थी ना, बेरा ना वे कित तै ल्याई थी, वे खांदी है, अर उसका तो जी घबराण लाग गया। अच्छा, मतलब ना डट्या गया उस तै ठोके बिना? माँ, ठीक सै उसनै खा ली, अर जै देव खा लेता तो राह में बीमार पाता वो। हाँ, हाँ, बेरा सै मन्नै, देव खा लेता तो बीमार हो जाता। ए, उसका बेरा है मन्नै जितनी हाजमे की वो है, अर इसका बस की सै कुछ, ठोकण तै डटै ना या साबत नै। माँ, तेरे तै हाथ जोड़ के रिक्वेस्ट करूँ हूँ, तू खाण पीण की चीजां पर ना दांत गेर्या कर, और सारी बात चल जाएंगी। अच्छा, मतलब या भी के मैं बुराई कर दी मन्नै? मन्नै न्यू बेरा सै किस तै के हजम होगा, किस तै के ना, तमनै तो मैं न्यू ए बुरी लागू सूं। हजम होण की बात कोन्या माँ, वे बूंदी ए पुराणी थी, ताजा थी ए ना। न्यू कहा करें, मंदिर के प्रसाद नै तो कदे भी माड़ा ना मान्या करें। ए माँ, ठीक सै, तू उसनै डॉक्टर कै दिखा के ल्यावै तो दिखा ल्या, ना मैं थारे बेटे कन फोन करूँ। हो जाएगी ठीक, एक वो दे दे ना नून का पाणी बणा के नै। ठीक सै माँ, दे राख्या है थारे नाम का तो। ना, और उसके खातर मैं अड़ै बैद बुला दूँ। तमन्ना। हाँ बेबे। ले खड़ी हो, नमक का पाणी ल्याई सूं, थोड़ा यो पी ले, आराम मिल जाएगा। मेरा तो जी ना मांगता कती भी। हाय, थोड़ा सा पी ले ना। ना बेबे, जद पाछै दो बार उल्टी कर ली। कोई बात ना, ठीक सै, भीतर का सारा डंगा लिकड़ जाएगा। अर वो तेरा जी जाण नै हो रहा है, डॉक्टर कै दिखा ल्यावैगा, इतनै तू यो पी ले। ठीक सै बेबे, चलो थारे गेल एक दो काम करवा दूँ। ए बावली हो रही है के? आच्छो, काम कै बिसर सूं के मैं? काम तो मैं अपणे दाएं हाथ तै कर ल्यूँ, तू बस तेरा ध्यान राख। अर एक बार डॉक्टर कै दिखा आवैगी ना, तो बेरा पाट जाएगा के दिक्कत सै। दिक्कत तो बेरा ही है बेबे, वे बूंदी खाए पीछे मैं तो इसी हो रही। तेरे तै कितनी बै कह राखी है, जिन चीजां खातर माँ रोक टोक कर दे, वे ना खाया कर, पर तेरे तै बिना डट्या ना जाता। अर कही भी थी, गोपाल पै मंगवा दूंगी और। बेबे, मन कर रहा था, ज्यां तै खा ली, मन्नै के बेरा था न्यू हो जाएगा। कर गया मन इब, पड़ी रह इब खाट में। ठीक ले। सै ना, इसमें नींबू घोल के दे दियो। नींबू घोल के ल्याऊं? हाँ। ठीक सै तो ल्याऊं सूं, अर तू आराम कर ले। ठीक सै। ले सही सै, या खाट नू घाल ली, गेट कै स्यामी थी जो। इब कर ल्यूं सूं आराम। हाँ ए, खड़ी हो। माँ। क्या हो रहा सै तेरे? माँ, थोड़ी आसंग सी कोन्या। आसंग कोन्या, फंड भरे पड़ी सै। आसंग नै के बिजली पड़गी तेरे? माँ, फंड क्यों करे थी? और फंड ऐसा ही है, काम के टाइम पे अपणा वासण पाटी लेके पड़ जा, काम हो जा, जब भी फोन में बड़ जा। फिर माँ, थमने तो काम ना करना पड़े ना, जीजी कर ले है सारा काम। ओहो, तू तो मतलब बराबरी पकड़े सै, अक वा करे सै तो तू ठाल मारेगी, जिस दिन तू करेगी तो वा ठाल मारेगी, न्यू काम चल जाएगा? माँ, न्यू गैल पड़ती तो बेबे करती काम। अर वा तो ठीक सै, मेरी सोच के थोड़ा मन्नै रेस्ट कर लेण दे रही है, ना तो असंग तो मेरी कती कोन्या। क्यों, पर्दे लगवा दूं के मैं? एक आधे पंखा करणिया और बिठा दूं धोरे के, फेर असंग हो जाएगी। हे माँ, न्यू क्यां तै बोलै है? खड़ी होकर काम करेगी ना, जब आप असंग हो जाया करे, न्यू पड़ के ना, हमनै तो कदे ना पड़े। ठीक सै माँ। खड़े होकर काम कर ले, भतेरी बार आराम कर लिया, जापे में ना पड़ी आड़ै। करूँ हूँ माँ। करूँ हूँ के? देख ले, करूँ हूँ माँ। पर्दे लगा दो इनके, ठाली बिठा दो। माँ तो 10 बै न्यू कह ली अक इसनै भरवा दे, इसमें आधा सीमेंट का कट्टा लागेगा। रोज इसनै इन भाट्यां तै भरे जाओ, और कामां में तो बहुत ध्यान दे ले, इन घर के कामां में ध्यान ना देती। बेबे, ले के मैं काम करवा दूँ। तेरा दिमाग तो ना खराब सै? जब इतनी बार कह दी अक आराम कर ले तो आराम ना करया जाता, काम तो रोजे ना करे सै। माँ नै खंदाई हूँ कि जाकर किमे काम कर ले। या माँ भी कती बिघन करण तै ना रुकती। के बात, दोनों उरै खड़ी, काम धंधा कोनी के? दोनों माँ बेटां कने एक बात सै, इसकी तबीयत घणी खराब हो रही है। तबीयत खराब सै तो दवाई लेती। फेर दवाई तो ले ली, दवाइयां तै ना काम चाल रहा। न्यू करो, थाम इसनै एक बार डॉक्टर के दिखा ल्यो। चाल, ले, आजा। जा दिखा आ। ठीक सै। देखियो डॉक्टर साहब, काल की उल्टी अर जी दुखी पा रहा है। इधर देखो, कल के खाया पिया था भाई आपने? किमे ना जी, बस घर का ही खाणा खाया था। घर में कुछ खाया भी होगा शाम में कुछ? हाँ, बूंदी तो खाई थी जी। अच्छा। पॉइजन हो रहा है आपके खाया पिया का, बूंदी खाई ना, उसके कारण पॉइजन हो गया। इसमें मैं दवाई दे दूँ 5 दिन की, ठीक है? ठीक है, कोई ढंग की दवाई दियो। बढ़िया दे देंगे। क्योंकि सारा दिन काम करा है। 2 दिन तो रेस्ट करवाना पड़ेगा, ठीक है? ठीक सै। हाँ। तो डॉक्टर साहब, 5 दिन बाद में दोबारा आना है के? 5 दिन की दे दी है दवाई, हो जाएगा आराम। किमे दिक्कत लग गए तो दोबारा ले आइए, नहीं तो कोई जरूरत नहीं पड़ेगी आने की। ठीक है डॉक्टर साहब, इंजेक्शन उंजेक्शन भी लगाओगा के? ना, इंजेक्शन की जरूरत कोनी, 5 दिन की दवाई है, ये खुआ दियो, आराम हो जाएगा, ठीक सै? ठीक है डॉक्टर साहब, अच्छा, राम राम है। अच्छा, राम राम। ठीक है जी। हाय प्रिया, कित गई है? बेरा ना दोनों की दोनों कित जा रही सैं। प्रिया है? देख, बाथरूम में बड़ रही सै। हाँ माँ। आए, वा तमन्ना कित सै? दिखती कोन्या। माँ, वा तो डॉक्टर के जा रही है। डॉक्टर के जा रही सै? मतलब एकली डॉक्टर के चली गई वा? ना ना माँ, थारा बेटा आ गया था ऑफिस में तै, फिर मैंने उनके साथ भेज दी। उसकी तबीयत घणी खराब हो रही थी। अच्छा, किमे घणी बड्डी चौधरण नी बण रही सै? कई दिन में तो छोरा आया था, अरे थक्या, आते तन्नै घर में बड़न कोना दिया, बाहर की बाहर तन्नै डॉक्टर के खंदा दिया वो। माँ, छोरे की तो हरारत बहुत जल्दी दिख गई, अर बहू बीमार पड़ी काल की, वा ना दिखी। मरै थोड़ी ना है वा। माँ, कम तै कम अपने मुंह तै इसी बात तो ना बोलै, मरेगी तो उसमें भी थारा ही नुकसान सै। ये तो अपने वाई दुनिया के चढ़ती आई सै, के बिजली पड़े सै? अर फेर फैसले नै मन्नै इसा कौन सा बड्डा फैसला ले लिया, डॉक्टर के तो भेजी सै। मैं बैठी सूं इब्बे, इतनी बड्डी चौधरण मन्नै पाकै। रहण दे माँ, तू तो काल की ए बैठी थी, वा तो काल की बीमार सै, एक बार भी ना दिखा के ल्याई। किमे घणी जुबान चालै सै तेरी, आ लेण दे छोरे नै, तेरी तो देही बधवावणी पड़ेगी। हाँ, बस या ए कसर बाकी थी, डांट डपट तो सारी करवा ली। हाँ, इब हाथ उठवा दे। घर में ना रहवे ना, अर तो थारी न्यू ए गजब की जबान हो जा सै। ठीक सै माँ, मैं तो बहस ना कर रही। के बात होगी माँ, किसने के कह दी, घर में रोला कर रख्या? अरे आजा, किस तै बूझ के लेके गया था इन्हें डॉक्टर के? माँ, किसने बूझना है, बीमार थी, दिखा ल्याया। लो। इतना ही पे बिजली पड़ रही थी। फूड पॉइजन हो रहा था। हाँ, सारा दिन ठोकण तै ना डटेगी तो फूड पॉइजन होगा। माँ, इसा के ठोक लिया? घर का काम करेंगी तो रोटी तो खावेंगी। माँ, बूंदी ही तो खाई थी, मैं के बाहर जाके चाट पकौड़े खा आई? और के माँ, बूंदी तो खाई थी, और उन पै भी तन्नै 100 बार रोक टोक करी। मन्नै कितनी बार कह राखी है थारे तै कि खाण पीण की चीजां पर रोक टोक ना करया करो। अच्छा, इब मैं तेरे कहे तै चालूंगी, अर तू के साबित करणा चाहवै सै? अर मेरे बेटे आगे के मैं तेरी रोक टोक राखूं सूं खाण पीण पे? माँ, मन्नै बेरा तेरी आदत का, तू सब किमे तो इनकै आगै तै ठाबो करै है। ना बेटा, तन्नै के बेरा, अर तन्नै किस दिन देख ली? ये तो ज्यूकर ये कह दे सैं, तेरे दिमाग में भर दे हैं, वो तन्नै दिखे सै। माँ, मैं तो सारी हाण देखूं हूँ। ठीक है जी, आप ना बहस करो, जाओ भीतर। आए थे आंधी, हॉस्पिटल चले गए, हाथ मुंह धो ल्यो, मैं इतने रोटी बणा द्यूं, गर्मा गर्म खा लियो। हाँ बेटा, इब तो इसे के कहे तै चाल, ज्यूकर या चलावै सै। ए, ठीक सै माँ, सारा दिन बहसबाजी मत करया कर। हाँ, इब मैं तो बहसबाजी करती दिखूं सूं, ये तन्नै ठीक लागै सै। करवा दिया होगा घर में कलह। माँ, के बात होगी? के बात हो थी? इब तो तू बनेगी होगी एथलीट, इब तो चैंपियनशिप जीत कै आंती होगी डॉक्टर कै जाकै नै। माँ, उसकी पहले ही तबीयत खराब है, क्यों सिर पर चढ़ रही है उसका? हाँ, ये पैसे फूकणे थे डॉक्टर कै जाए पाछै तो या 16 साल की होगी। तो माँ, तू तो खाण पीण भी ना देती आराम तै, जो किमे शरीर में लाग जा। मन्नै ताले लगा राखे सै के, खाण पीण ना देती मैं? अरे माँ, खाए तो कौन सा पहलवान बणना है कोई? आरी बीमारी में तो माँ दिखाया भी जावेगा। दिखाया ही नहीं बे, जा ठोक ले इन्नै, अर सारियां नै कट्ठियां गेर लिए। अरे खड़ी के सै, चाल जा इबे। ठीक सै माँ, मैं भी रोटी बणा दूँ थारे बेटे। जा दे दे उन्नै, भूखा रहा है वो। दिमाग खराब करे राखेगी ना। के मैं बड्डी चौधरण बणन लागी? के माड़े करड़े करड़े हाथ मार ले, दर्द ना होता। ठीक सै माँ। काम करणा जी करता ना। एक ये और खामखां आड़ै मछली ल्या कै धर दी। जब तक इनके शौक पूरे होते ना, इब संभाले जानती ना, तमनै न्यू बेरा सै इनका कितना खर्चा सै। माँ। सारी हाण तो बिजली चले। के माँ? ये तो शुभ हो रहा है घर में, सब रखे हैं। हाँ, हाँ, थारे खातर शुभ हो सै। इनके दाणे के, बिजली का खर्चा बेरा सै कितना सै? ठीक सै माँ, दे देंगे किसे नै, ना रख। बेरा ना नए नए छेछर कित तै करणे सीख री सै। ये भी एक हाथ लाए खड़ी रहेगी, और भी कितना काम सै? माँ, यो हट गया, इसनै लगाऊं हूँ। ए, इसनै तो छोड़ दे, खामखा करंट खा जाएगी। वो गोपाल आओगा, वो ठीक कर देगा। तू न्यू कर, उस खातर रोटी बणा दे, पूछण में है। हाँ, गोपाल 5-4 दिन की छुट्टी काटण आवै सै, थारे काम करण ताईं ना आता। आया कोन्या छोरा, पहले मुँह के नाम के काम कट्ठे कर लिए, अर तमनै इब ताईं रोटी भी ना बणाई सै। और के माँ, एक तो इतने दिन में आ रहा है, ठंडी रोटी दे देंगे तो फेर नू कहोगे, अक ठंडी ए दे दी, अर गरम बनाण की कह रही है तो भी दिक्कत। नहीं, नहीं, बात बुझवा लो इन धोरै कितनी है। जाओ, फोन बाजण लाग रहा सै, सुण ले किसका है। गोपाल का ही। हाँ। हाँ, तन्नै ताले तै बेरा पट गया गोपाल का सै। अर देव का होगा तै? माँ। हाँ। न्यू ना सारा दिन घर में कलह राख्या कर। अरे वो छोरा होगा, उसकै आगै तो कती भी ना करिए। तन्नै बेरा है, बाहर पढ़े लिखे है, उसनै इन सब बातां का ना बेरा। अच्छा, तू के कहणा चाहवै सै? मैं तमनै के मैं काम की कहणी छोड़ दूं? माँ, तेरे बिना कहे हम सारा काम कर ल्यां हां, हमनै भी बेरा है घर में के काम सै अर के नी, अर टेम पै कुण सा करना है। पहले अपणे बाबू नै कहवै है, न्यू कह इसा घर बार ढूंढिए अर जिनकै माँ ना हो, ठीक सै? आए माँ, म्हारे तो करम में पहले ही इसा घर लिख्या था कि जिसमें माँ ना हो, अर हम आगे भी न्यू ए सोचांगे। हम तो न्यू सोच के आए थे कि थारे तै भी हमनै माँ का प्यार मिलेगा। फेर मन्नै के कसर छोड़ राखी सै अक मैं प्यार ना करती थारे तै? अर प्यार करण नै के चाहो हो, तमनै गोदियां में खेलाऊं के? ठीक। जो कहूँ सूं, ठीक कहूँ सूं, जिंदगी भर काम आवांगी थारे। माँ, इसी कौन सी बात कह दी? घर का काम कर ल्यो, यो मत खाओ, यो मत पियो, ये सारी बात तो हमनै बेरा है। इस उम्र में जोड़्या जाया करे, ठीक सै? इन्नै ना खा पदड़ा दोगे, अर तै के बचेगा? हाय माँ, पेट मोस के भी कोई जोड़ता होगा के? ये दुनिया जोड़ै सै। हम तो इसे माणस थे, म्हारे टाइम में तो एक टाइम की रोटी मिल जाया करती, एक टाइम पे तो रांधा रांधी मिलै तो मिलै, ना मिलै तो टाल हो जा। अर मर्द माणस छक जाओ, न्यू कहा करते, लुगाइयां का के सै, लुगाई तो भूखी भी रह ले एक टाइम। माँ, भाभी। तेरी दादी हर का टाइम ना देख्या तन्नै। अरे, आ गया बेटा। आ गया गोपाल। और ठीक हो तुम? आ तो गया, के बात है? गेट पे तै उल्टा तावण के जी में सै के? माँ, या तो राजी हो रो रही सै अक गोपाल आ गया, और तू ही भी इतनी छो में बोले। बेरा सै मन्ने, जिसी राजी हो रही सै। इसे इसे लोक दिखावा फंडी धोरे कितने करवा ल्यो। ठीक सै माँ। गोपाल, घर के आगे आके फोन करया के? हम तो न्यू सोचे तन्ने स्टैंड पर तै फोन करया है। ना, वो दिनेश मिल गया था भाभी, उसके गेल आ गया था मोटरसाइकिल पे। चलो, बहुत बढ़िया, ना तो पाए पावर। अरे ठीक सै, न्यू बता तेरी पढ़ाई किसी चाल रही सै? पढ़ाई मतलब बढ़िया चाल रही है एकदम। पास तो हो जाएगा ना? ना हो जाऊंगा? ठीक सै। और के माँ, इतना पढ़ रहा है कि पास भी ना होगा? ए के मन्ने बेरा, उड़ै कुण सा कोई के धोरे बैठा सै, हमने तो पेपरां तै न्यू बेरा पटेगा अक पास होवे सै कि ना होता है। माँ, हॉस्टल में मास्टर बहुत ध्यान रखे हैं। माँ बाप तै तो फेर भी आंख मिचौली कर जा बालक, मास्टरां तै ना कर सके। ए तन्ने न्यू बेरा सै ना, हॉस्टल में बालक पढ़णिया पढ़े सैं ते बिगड़निया बिगड़े भी बहुत सैं। फेर माँ, अपना गोपाल इसा कोन्या, थमने न्यू भी बेरा होगा। संगत का बेरा ना पट्या करे अक किसी संगत हो, और बालक पर दाब देणी बहुत जरूरी हो सै। बहस करण लाग गए, उससे तो पूछ ल्यो। ठीक सै गोपाल। बूझूं हूँ, बूझण दे सै, या तेरी जीजी पहले मैं वकालत करण लाग जा सब क्याहें की। ए माँ, ठीक सै, जा गोपाल, गर्मा गर्म रोटी बन रही है, तू खा ले। बना। हाथ मुंह धो लिए पहले, कदे लाग जा ना न्यू का न्यू। ठीक है माँ। अड़कसी सै तू जितना मन्ने बेरा सै। हाय माँ। जा, उनकी रोटियां माड़ा घी घाल दिए, तन्ने बेरा सै वा तो जितनी के देवेगी। ए माँ, ठीक सै, जाओ। और बल्कि दो रोटियां का चूरमा मोर दिए। वो दाऊ राजी होकर खावे सै चूरमा। चलो, को दिन छोरा आ गया, जी लाग्या रहेगा इब ते। भाई। अरे गोपाल, आ गो? आराम कर रहे हो? हाँ। और ठीक हो? हाँ, ठीक हूँ। कद आया तू? बस इब्बे पहुंचा हूँ भाई। फोन कर देता, मैं ले आता। ना, वो दिनेश मिल गया था स्टैंड पे, उसके गेल ही आ गया। अच्छा, रोटी खा ली के? हाँ, रोटी खा ली भाई। मैं नू कहूँ था। हाँ। या माँ किस तरह बिरची रहे भाभी यहाँ पे? के बात है, तेरे आगे भी ना डटी के? भाई, मैं तो उरे रहूँ कोन्या, आप ही रहो, माँ ने थोड़ा समझाया करो, नू किस तरह भाभी गेल बर्ताव करे। फिर भी भाई, घर में यहाँ का बर्ताव अच्छा कोनी लागता। अरे यार गोपाल, तन्ने बेरा ही है माँ की आदत का। भाई, देव ना दिख रहा, कित जा रहा है? अरे सच्चाई तेरे तो बताई कोन्या, वो इंटरव्यू में पास हो गया और नौकरी लाग गया, चंडीगढ़ गया। चलो भाई, बहुत बढ़िया बात है, पास हो गया। हाँ। आ जाओ नीचे, चल, चाय पानी। आजा, चाय पानी पीवांगा। चल। माँ, जो तू भाभी गेल बर्ताव करे है ना, मन्ने तो ये पसंद कोनी। के बात है, घणा बड्डा नहीं हो गया के मैं? तेरी उम्र ना सै इसी बातां पे ध्यान देने की, अपनी पढ़ाई पे ध्यान दे ले। पढ़ाई पे तो ध्यान दे रख्या है माँ, थोड़ा तू भी घर कानी देख ले। आज ताई मैं घर कानी देखती आई सूं। तेरा बाबू छोटे से ने छोड़ के मरया था, जब ताई तू 6 महीने का था। और तू के सोचे सै, और जोड़ियो घर बार मन्ने वो चला दिया? अरे ये तो काल आई सै। मैं तो आज आया हूँ हॉस्टल तै, देखे आज किस ढाल का बर्ताव कर री थी तू भाभी गेल। ठीक राखूं सूं, जे न्यू ना राखूं ना, और तो वा ए बात, घर का गोरा हो जाए इब ताई। के बेरा और दिनां किसा बर्ताव करया करे। ठीक करूं सूं, और तू के बतावे सै मन्ने, तेरी बहू आओगी उन्ने भी न्यू राखूंगी, कदे और बहम में हो ना। ठीक है मम्मी, तो तेरी गेल बहसबाजी कोनी हो, मैं तो यही कहूँ हूँ, थोड़ा संभल कर रहा करो, ध्यान तै रहा करो, घर जोड़ ल्यो अपना। देख, मेरे घर में बहू लेकर आओगा ना, तो तेरी आली ने भी न्यू रखूंगी, और ना तो अपना पढ़ लिख कर किते बाहर की बाहर ले जाइए। माँ, मेरी गेल तो बहसबाजी ना करे तू। के मैं कहो, और तो भूंडी लागू सूं, न्यू ना देखते अक सारा सब कुछ थारे खातर करण लाग रही सूं, ना मेरी के कवारी कोला लाग रही सै। अब जो मैं सबके लाग रही अच्छी भूंडी होण सब तै। बेरा है ना, के जी मारी सै, हाल तो भाभी ने भर दिया होगा। चौधरी राम राम। ओहो, राम राम है। लो। और ठीक ठाक है? क्यूकर आणा होया न्यू अचानक? के बात चौधरी, आप उठ सका रिश्तेदार सां। के बात, तन्ने सारे बाजार में ये केले पाए? चौधरी, केले की बात तो छोड़ो, मन्ने बता तमन्ना के ज्ञान सै? के गोली लाग रही थी तमन्ना के? ठीक सै। के बात चौधरी, न्यू कुकर बोलो हो? ठीक बोलूं सूं, हारी बीमारी तो माणस होए तो लग गए सै। अर इसी थोड़ी ना थी अक भाई इतनी गोली लाग रही थी उसके, तू उड़े तै आड़े ताई आया सै भाज्या। चौधरी, मैं बाप सूं बेटी का, अर मेरे लखा तो जाण का मेरा फर्ज सै, आप इस ढाल क्यों बोलण ला रहे हो? अच्छा, इसका मतलब उलाहना तारण आया सै, वो मिलण कोन्या आया। चौधरी, आप तो बावली बात करो, उलाहना तारण कोनी आया, मैं मेरी बेटी ने मिलण खातर आया सूं। फोन पे बतला लिया था ना। फिर एक तो फोन पतरे पाड़न लग गया, अक बीमार हो रही थी। पतरे कोनी पाड़े, बड़ना बटे ने मेरे फोन कर दिया था, अक तमन्ना की आसन कोनी। फिर फोन पे बूझ ले, जरूरी था फिर चौधरण उरै आगे मन्नै किमे गलती कर दी के? ना ना, गलती तो के करै था? तो फिर एक तो रिश्तेदार नै आके देख के खुश होवै, अर आप तो माथे में त्योड़ी गेर ली, के बात? मैं ना, ना, इसी तो कोई बात कोन्या, अर के फर्क पड़ै सै? वाए बात, ऊं भी तेरा तो बस मादा भाड़ा लागै सै। मेरा भाड़ा थे जमा ना लागो, भाड़ा आली तो कोई बात ए कोनी, तम तो इसे ढाल हो गया कि जो मैं रोज आया बैठा रहूं, मैं तो कदे कदे हुआ हूँ। हाँ, छोरियां का रोज आम तै कुण अच्छा लागै, अर वो भी बाप। चौधरण, आंट में आणा पड़ै है, जब मेरा छोरा आया होंदा तो मैं क्यां ना आऊं उरै? तो तन्नै भी आण की जरूरत ना सै, तेरी छोरी स्वर्ग में बासा सै उनका, और इसतै फालतू के चाहवै सै? चौधरण, यो तो मन्नै बेरा है अक भला घर ठहरया है, मैं तेरी बुराई कोनी करदा। अच्छा, न्यू बताओ, बालक कड़ै हैं वे? भीतरे सै। बुराई करण के हम काम ना करते। प्रिया ए। के बात है? मैं ना बुला दूं, जो तू आप रुक्के मारण लाग रह्या। के बात, चौधरी तेरे बिलखण कोन्या? अक छोरियां के ससुराल का ना तो ऊंची आवाज में ना बोल्या करें। चौधरण, कोई बात कोनी, मेरी गलती होगी, तुम बुला दो। ठीक सै, बुलाऊं सूं। प्रिया ए, ए प्रिया। ठीक सै बाबू? हाँ बेटा, ठीक सै। तमन्ना। हाँ बाबू। ठीक सै बेटी? हाँ। प्रिया बेटी, और बात तो ठीक सै, या तेरी माँ ओकरी ओकरी बोलै, के बात सै? बाबू, बात तो किमे कोन्या। एक म्हारे पे ही गलती हो रही है बस। बात तो क्या होती है? राम राम राम। और ठीक सो? हाँ। बेटी, मेरी बात सुन, बूढ़ी लुगाई है, इसकी सेवा पाणी करया करो। बाबू, वो है ना, परसों नू एक कोई छोटी सी बात पर हम माँ के स्यामी बोल गए, बस उसे बात नै लेकर थोड़ा गुस्सा है म्हारे पे। आए बेटी, ताती सी शिक्षा दौड़ा दी है मन्नै, अक तम बूढ़ी लुगाई स्यामी बोलो, इसकी सेवा पाणी करया करो मेरी बेटी, राजी राजी बोल्या करो। रहण दे, घणी सफाई देण की जरूरत ना सै, इसे लखण ना लगा राखे तन्नै अपणी छोरियां ताईं। चौधरण, मेरी बात सुणो, इनकै माँ तो थी कोन्या, अर बाप सूं, मन्नै इसी शिक्षा देणी आई, अर इब तो तम माँ बण के शिक्षा दे दो बढ़िया आली। समझाऊं तो जब, जब या तेरी औलाद समझण नै तैयार हो, बोलते हैं मुंह में घालण ना आवै सै। माँ, अपणे घर बीत की बात घर में राख। अरे मैं तो घर में राख रही सूं, पर के करूं, चालती बात पै तो कही ए जाएगी। फिर काल नै इसका बाबू भी न्यू कह देगा, अक किमे बात थी तो बताई क्यों ना? चौधरण, मेरी बात सुणो, जब मेरी बेटियां तै किमे गलती होई तो थारे तै हाथ जोड़ के माफी मांगू मैं। माफी मांगे तो म्हारे घर के काम थोड़ी चालैं सैं, अपणी नै समझा के जा, अक स्यामी ना बोल्या करते। ठीक सै माँ, हम माफी मांगां हां। अर हमने तो परसों भी माफी मांग ली थी कि म्हारे तै गलती होगी, तो ये बंद कर दियो इस बात नै। बाबू, चाय बना दूं? ना बेटी, बाप बेटी के घर का पाणी भी ना पीवै, अर तू चाह की बात करै। चौधरी। सीख ल्यो किमे, बड्डे बूढ़े जो कहवैं सैं, वो अच्छी ए कहवैं हैं। ये थारे नई किताब ना लिखी जा, सदियां तै जो चालती आ रही सै, वे परंपरा चालेंगी। ठीक सै माँ। चौधरण, मैं तो या ए फेर कहूंगा तमनै, जे इन छोरियां तै कोई गलती हो जा ना, तो अपणी नै समझा लियो। ठीक सै, समझा ल्यूं सूं। ठीक है चौधरण, मैं चलूं। ठीक सै। इजाजत दे दो। बाबू, इब जाओगे? बेटी, न्यू है, चल्या जाऊंगा, टेम सै इबे तो, फिर पाछै वारी बस भी कोनी ठहरावैगी मन्नै। थोड़ी देर और रुक जाओ बाबू। एक गैर टाइम होवेगा, के फायदा सै, अंधेरा हो जाएगा, इसा बड्डा आदमी सै, दिखण का भी टोटा हो जाएगा। ना चौधरण, मैं जाऊं। ठीक सै जी। ठीक है जी। क्यों करया करै है माँ? हाँ। सारी हाण। देख लिया होगा नंगड़, ना 10 रुपये माँ के दे के गया, ना अपनी छोरियां ताईं दे के गया। माँ। देख लिया? न्यू क्यां तै बोलै है? अरे मेरे बाबू कन के सहारा है इसा? क्यों? हमने उरे धन दे जाएगा। तेरे बाबू के धरती में अटक रहे सैं। ये तो हम कमाण लाग रहे, वो अपने घर में ही आता होगा। एक तू पैसा की भूखी है। अरे मान बड़ाई भी कुछ चीज हो सै। मान का चाहे रुपया दे दो, वो भी बहुत हो सै। ये तो लखण हो हैं। माँ, तन्ने आज इनकी समझदारी देखी, अपना कसूर न होते हुए भी इनने अपनी गलती मानी है। और के जीजा, नहीं हम मेरे बाबू आगे के जवाब देते कि म्हारी सासू इसी है। सही कहवै है माँ। हाँ, देख ली होगी कितनी मरोड़ में गई सै। मरोड़ के करेगी तो इस बात में? तू इनकी घणी साइड मतना लिया करे, ना तो ये सर पर के नाचण लाग जाएंगी। माँ, मैं तो सबकी साइड ले लेके धाप लिया। तेरी तो सारा दिन का काम हो गया है। ठीक है सै बेटा, सही कहवै हैं। अक बेटा तो इतना ही अपना रहवै सै, इतने ब्याह ना जाता। Our new कहा करै, नोट नै खुलवावै मन्नै, इतना ही धोरै रहवै सै, मैं तो वो भी ना धोरै रहता। देख, माँ ने कती भी नहीं सोची। के बोलण लाग रही हूँ, के नहीं। बेबे, नू माड़ा मन ना करे। अरे इसका के है, इसका किम्मे सुधार ना हो सकता। हाय, माड़ा मन की बात क्यों कोन्या? बाबू का मुंह देख्या, कितना उतर गया था, कितनी शर्म फील करी है बाबू ने। तो इब इसमें करया के जा सकै है, नू बता। करया तो किम्मे ना जा सकै है, पर या बुढ़ी हो रही है, इसमें इतनी तो समझ सै कि किसकै आगे के बात करनी है। मन्ने बेरा है, इसने जानबूझ के बाबू आगे ये बात करी ही, ताकि अपना बाबू दुखी हो। या तो मेरे भी समझ में आवे है, पर जीजा समझाण लाग रहा है, देखो किम्मे असर होएगा तो। ए, रहण दे, मैं तो 6 साल तै देखती आ रही हूँ, तन्ने होए हैं 2 साल, या कदे किसे की ना मानी। इसने बहुत बड्डे बड्डे बिघन कराए हैं घर में, पर फिर भी ना टिकी या। ठीक सै, उसकी बातां की तू इतना बुरा ना माने, नू ना सोचे तू। बस थोड़ा बाबू कान देख के जी दुखी हो रहा है ना, मन्ने तो आदत सी पड़ रही है इसकी हर बात सुनने की। ठीक सै, नू ना करे। चल, कर ले किम्मे काम। ना फिर वरे भी आ लेगी बड़बड़ करती। ओहो। हवा चल रही है बाहर, क्यां तै धरे हैं इनने? बेरा ना। ना, के संगवाए जा हैं? आए, तेरे बाबू के आगे के तम वो बणो थी सापुरुष? माँ, हमने क्या कर दिया इब? क्यों, घणी माँ ना बनन की सलाह थी के? माँ, न्यू था, बाबू आगे जे न्यू कह देते अक म्हारे तो माँ का स्वभाव ही ऐसा है, तो उनका खामखा चिंता हो जाती। के मैं घणे नंबर नहीं बनाऊं सो दोनों बाहण? माँ, इसमें नंबर बनाने की के बात सै? अच्छा, तो मैं तन्ने मतलब मेरे बेटे आगे भी, अपने बाबू आगे भी मैं बुरी बनवा दी। माँ, हमने बुरी कित बनाई सै? हमने तो जबकि न्यू और कही है अक म्हारी गलती थी बाबू, म्हारी गलती की वजह तै माँ इतनी छो मारी है। पर गलती तो थारी थी है, इसमें भी किम्मे शक सै? सारी हाण उल्टे काम करती हांडी जाओ दोनों जनी। ए माँ, रहण दे, तन्ने भी बेरा सै गलती म्हारी सै अक तेरी है। के गलती सै मेरी? बड़ी जबानी लड़ानी आ रही सै के मैं? माँ। हैं? न्यू हाथ किस तरह लगावे है? न्यू लगाऊं सूं हाथ? बता मेरी, क्यूकर लगाऊं सूं? बताऊं? घणी मातण हो रही सै के? हो रही है के? हाँ, ठीक हो रही सै बावली। चौधरी ने, के बात है? ना बेटी, मन्ने सब किम्मे देख लिया। आप न्यू करो हो, हैं? के कर दिया मन्ने? इस तो फालतू और के करो, इन्होंने तो ठा दिया। ये तू दो दिन न्यू कहवै था अक माँ है तू इनकी, तो मैं अपनी बहू ने बहू मानू चाहे बेटी मानू, समझाऊं भी कोन्या। अच्छा, तेरी इतनी छूट दे दी यार, तू किम्मे भी करेगी, हम देखते रह जावांगे। मेरी बात सुन, भी छोरी ब्याह राखी है, बेच को राखी ना। के फांसी तोड़ दी? फांसी तोड़ में कसर भी छोड़ दी के? देख रे, के कहण लाग रहा सै तेरा मसा? तू देख, तन्ने समझाया भी था अक घर जोड़ ले, पर मेरी कोन मानी तू। हाँ, तू और इनके कान्या बोलण लग जा, तू मेरा जाणै और सै अक इनका सै? गलत कोनी बोल रहा मैं, सही बोल रहा हूँ। चौधरी ने इन बालकां की सर पर चढ़ है, मेरी बेटियां दो रोटी मेरे घरां सै, मैं ले जाऊंगा। तू छक लियो तो ठीक सै। न्यू क्यूकर ले जाएगा? के बात है? राखी सारे। बेच राखी सै, ले जाएगा तो रोक के दिखा दे, ले जा। चलो बेटी। ना ए, किते नहीं जाने की जरूरत है। अरे ना। क्यों? जेल में पां मारेगी, एक बार फोन करूंगा, अड़े तै घसरा के ले जाए, कुतड़ा हाथ रख, कदे बकवास कर दियो। आई इतनी बार में, चलो। ना, ना, न्यू क्यूकर ले जाओगे? म्हारे घर की बहू सै। मैं न्यू कहूँ चौधरी, भाईचारा तो मान जा, और ना तो फिर और डाल होगा। या प्रिया, कह दे तेरे बाबू ने, चला जागा उरे तै। क्यूकर कह दे, मन्ने सब किम्मे देख लिया, इब कोन सुनूं मैं। कह दे प्रिया, न्यू कोन जानते हम। माँ, क्यों? इब के हो गया? हाँ। बावली हो रही सो, अपने ओड बड़े घर ने छोड़ के जाओगी। तो फिर के हो गया माँ? तेरे बेटे तो तेरे धोरे सै, और बहू तो तन्ने भी अच्छी ना लागे थी। ए, जब यो के घरां राख लेगा, तब और किते ब्याह होगा। ब्याह दूंगा अपना घर बढ़िया सै। ब्याह दूंगा ने, के बात मेरे हाथ टिक रही सै। ना, ना, अच्छी बात ना होती। फालतू बात ना करे बस। चलो। देख लिया माँ, तेरे बडेर चार, तेरी लापरवाही का नतीजा। चल बेबे। अरे रोक ले। ना, ना, चलो बेटी। प्रिया, मान जा बेटी, मैं थारे आगे हाथ जोड़ू सूं कि पाछे मैं के मना कहूँ। मान जा, कह दे तेरे बाबू ने चले। क्या खातर मान जा, मैं कोन सुनू ना एक भी। बस बाबू। मेरी माँ की तरफ से मैं माफी मांगूंगा आपसे। ठीक सै, जब मेरे सासू ने आपकी गलती का एहसास हो रहा है, तो क्या हो गया? गलती तो सब तै हो है ना। ना ही पाछा हम कोना दुखी करां, मैं कती बेटियां की ढाल राखूंगी सच में। मेरी बात सुन, छोरी तेरे ती दी है, जब बेटी बना के तो राख दियो, तो ये छोरी रही, और जब न्यू दुखी कर दियो, तो मेरी अन गैल ले जाओ। या देख। ना, ना, मन्ने कुछ ना चाहिए, यो घर आज भी इनका, काल भी इनका, मन्ने तो दो रोटी चाहिए सै। मैं ना कहूँ पाछे कुछ। बस बाबू। ठीक सै। कोई बात ना बाबू। अरे बाबू, तू न्यू किस तरह? मेरे तो गोपाल ने फोन कर दिया, बेटी, तम तो कदे भी कोनी बताओ है मन्ने। ये तो छोरा ठीक लिकड़या, इसने बताया। ना जी, ठीक सै। मैं भी किमे घणी सासू वाली चौधर में चाल रही थी, न्यू तो भूल गई थी अक आज मैं सासू सूं, अर मैं भी कदे बहू थी घर में। चौधरण, एक बात बताऊं आपने, किसे की भाण बेटी हो, न्यू दुखी नहीं करया करते। तेरी मेरे अर मेरी तेरे, किसे न किसे की जाए रही न्यू आपस में। हाँ, सही कहो जी। दुखी करण लाग गए तो फेर छोरियां के रहा। किमे वाए बात सै, राम ने बेटी ना दी, तो ज्यां करके न्यू ए ना बेरा अक बेटी का दुख के होया करे है। चलो ठीक सै आपणा। पर कोई बात ना, ठीक है। इब पाछे ये मेरी बेटी सै। ठीक सै बाबू, चाय बना के ल्याऊं सूं मैं, थम बैठो। ना बेटी, मंदिर ती कही थी ना, बाप सूं, बेटे घर का पानी भी कोनी पीऊं। ना चौधरी साहब, आज तो आपने चाय पी के जाणा पड़ेगा। चौधरण, इस बात की तो मन्ने माफी दे दे। ना, ना, इसी बात नहीं सै, आज तो चाय भी पियोगे और रोटी भी खाओगे। इब ताईं आपका समझाणा था, इब पाछे न्यू लगा लो, बेटी दे के बेटा लिया जा सै, आपकी बेटियां का नहीं, आपके बेटियां का घर सै यो। चौधरण, आप जीत गए और मैं हार गया। ठीक सै चौधरी साहब। चलो ठीक सै। चल बेटी, रोटी बना लो। आ जाओ भाभी। चलो, चलो बेटा।